हेलो गाइस, तो स्वागत है थारा एक और नया व्लॉग में। यो भाई हम सवेरे पार्क गए थे, या बैट बॉल लेके गई थी अपने पार्क में, ओड़े खेलण लाग रही थी। फिर एकदम बेरा ना के जी में आई इसके, इसने बगा दिए, रागन चाल पड़ी। फिर मैं बोली, "चाल चाल खेल लांगे, तू मेरे कन फेंक अर मैं तेरे कन फेंकूंगी।" तो भाई इसने एक लात मारी या कोनी सरकी बॉल, मखा जोर की मार इसका थोड़ा, ये नई चप्पल है ना, तो इसका नू रह कदे चप्पल ना लिकड़ के पड़ जा। तो भाई इसने मेरे कन मारी, फिर मन्ने आगन सरक की, फिर इस कन फेंकी। फिर इसका भी दिमाग में चाला था झूला झूलना, तो बोली, "मम्मा चलो झूला झूलेंगे, let's go," बोली जाए या बीच बीच में, "ताच को, ताच को।" फिर भाई झूला झूल के आ, फिर एक यो गेम सा था अपने बचपन में खेल्या करदे आपां, काटा जीरो, तो ये आड़े खेलण लाग रही थी। इसमें छोड़ तो बालकां ने थोड़े बक्से छोड़ राखे थे, चार पाँच, पाँच एक रह रहे थे, तो या इन्हें नौले सोले दे के मारण लाग रही थी। इब भाई फिर या आड़े तै हम पार्क ते फ्री होके पहुंच गए थे हम घरां। घरां जाके मैंने या नुआ दी, तो इस या नुआ के बिठाई थी। इतनी देर में भाई आ गया कोई अंकल बाहर, बोली, "मम्मा छो दो अंकल, मम्मा छो दो अंकल।" और आगे देखियो इसकी हरकत, या के करेगी। मामू को फोन करके बता कि मम्मा मेरी चुंडी छेड़ रही है। मिलाइयो। फिर से ऐसे अच्छे से, "मामू, मम्मा मेरी चुंडी छेड़ रही है।" मिला। एक बार, एक बार। इधर। नहीं, अच्छे से मिलाओ। प्लीज। प्लीज। या भाई नहा धो के सो गई थी, फिर इसका उठण का टाइम हो गया था। पूरी शिकायती टट्टू हो रही है, जद्दे शिकायत लगा देगी। फिर मैं बोली, "के आया तेरा सपना में?" तो मुंह बनाऊं थी, "कोको, कोको, मम्मा कोको।" भाई इसके सपने में कदे कोको आई जा, कदे पापा आई जा है। क्या बनाए मम्मा? ब्रेड सैंडविच बना दे? खाएगी? ब्रेड सैंडविच नहीं खाएगी? ब्रेड जैम खाएगी? पड़ी रह फिर, कुछ मत खा। मैडम जी से पूछा, "भाई क्या खाओगे आप?" तो मैडम जी ने तो मना कर दिया, ना तो ब्रेड सैंडविच खाना, ना ब्रेड जैम खाना, सिर्फ माता श्री का खून चूसना हुआ है मेरा, ये दूध पीना बस, और नहीं चाहिए कुछ भी इसने। तो इसने तो नाट दी थी, पर इसका नाटा तो काम कोन चाले, मन्ने भी तो मेरी गाड़ी चलानी है। तो भाई मैंने फटाफट फटाफट अपना काम शुरू कर दिया था। फटाफट प्याज चीरे। मैं यो भाई बनाया करूँ मलाई का सैंडविच। तो मलाई में प्याज डाल के एक छोटे छोटे बारीक से काट लिए थे, सट्टा सट सट्टा सट काटी गई, कई देर लागी थी। फिर इसमें भाई थोड़े मसाले डाले, नमक, मिर्च, धनिया और थोड़ा सा चाट मसाला भी गेरा भाई, क्योंकि स्वाद आ जा। फिर भाई ये मिक्स करे, चोखी ढाल मिक्स करे दाऊँ पूरे जमा नू कति जमा मस्त गच बैठ जा माल, बरोबर टेस्ट आवे सारी चीज़ा का। फिर या ब्रेड लिया करा भाई हम जीरो मैदा की ब्राउन ब्रेड, तो या इस स्वाद बने है। पहला हम तो कदे, मने तो खायोड़ी नहीं थी, आड़ा आके मने शादी के बाद ब्राउन ब्रेड खायोड़ी, हम तो मैदा वाली खाया करते। फिर भाई मैं यो सैंडविच बनाने वाली थी आज, यो सैंडविच टोस्टर सा है, इसमें बनाऊँ थी। तो क्योंकि पहला तो हम तवा पर बनाया करते, पर वह है फैसिलिटी चल रही है तो क्यों ना फ़ायदा उठाया जाए। तो भाई यो मैं ले आई थी अपना बोरोसिल का है। फिर भाई इन ब्रेड पर चार ब्रेड ले ली, चारों ब्रेडा के ऊपर पटापट पटापट घी लीप दिया। और घी लीपे बाद भाई दो ओले कर लिए, दो सोले, दो ओले करके इन पर धर दी भाई मलाई और ये प्याज का बैटर। इन पर फटासट लगा के सुथरी ढाल और करके ऊपर तै पैक कर, इसमें भी थोड़ा घी लगा दिया भाई, लगा के घी और ये धर दी भाई। भाई पीछे की आवाज़ ने थम इग्नोर करियो, परीशा बाहर रोण लाग रही है। फिर भाई ये तैयार हो गए थे बन के, ये मैंने सटासट लिकाड़ दिए बाहर और फिर दूसरे धर दिए, लिकाड़ दिए चक्कू तै और फिर दूसरे धर के भाई इतने सारे मैंने बना लिए थे। फिर भाई ये थे हमारे सैंडविच बन के हो गए थे तैयार। इनका भीतर का देखियो मसाला कितना बढ़िया है, मस्त धुआंधार चीज़ सी है, पूरे चीज़ी चीज़ी से लाग्या करे, स्वाद लागे बहुत। ट्राई करके देखियो। क्या खाएगा? ब्रेड। ब्रेड? नहीं, नहीं। आई, आई। आई पे ले, आपो ले ले, आपो ले ले, आपो। नहीं। आई। ले, ले। अच्छा, अच्छा जी, ये भी ले ले ब्रेड, आपो लगा के खा ले। चस्के चाहिए इसको, खाओ। ओ हो हो हो। खाओ, यमी यमी है। वेरी गुड, ऐसे कर दो मम्मा, डन। यमी यमी है क्या? बता तो दे मम्मा को, यमी यमी। बोलो प्रिशा, बोल के बता, यमी यमी। यमी यमी है। पति देव ने नू सैंडविच भावे नहीं, तो भाई के तो बोले चा बना दो, के बोले ठंडा ले आऊँ, फिर बोले मैं ठंडा ही ले आऊँ। तो ठंडा ले आए थे अपनी पसंद की, कोक तो पाई कोनी, पेप्सी पाई। फिर मैं सोची ल्या प्रीशा ने चखा के दिखूँ, पर या कड़े चाखे थी। पहला तो इस बर्फ ने काढ़न न होगी, बर्फ में हाथ मारे। मैं कहा बर्फ में हाथ ना मारे, यो हाथ मार के भाई इसने आपके कपड़े खराब कर लिए थे। फिर मैंने इसकी दूसरी इसकी बनियान पहराई और कपड़े चेंज करे। सुला दे, मम्मा को लोरी दे दे। दे दे। ओ करके सुला दे, सुला दे ना मम्मा को। गेट खोल। चल अंदर। तो भाई मयंक आ गया था स्कूल ते, तो मैं सोची के बनाऊँ इस खातर, भूख तो मन्ने भी लाग रही थी। तो फिर भाई हमने दोनों मामी भाणजा की मैगी बनाई और हमने मैगी खाई। और या देखियो प्रीशा भी कुकर मैगी के चटकारे लेवेगी। इसमें तो यो धुआं लिकड़ा था नहीं, तो प्रीशा नू करे थी, "मम्मा फू, मम्मा फू।" देखियो भी या कुकर फूक मारेगी। कसूती छोरी है, हर एक चीज ने नोटिस करेगी, हर एक चीज। और खुद नू कहेगी, "मम्मा आपो, अगर मन्ने आपो करन दे।" इसती आपो ऐसा सुथरा सिखा रखा है मम्मी ने, तो कोई भी चीज होगी, नू कहेगी, "आपो खाऊं, आपो।" या भाई इसने थोड़ी पपोली मैगी और फिर मैं इसती खुआन लागी, तो ऊपरा न मुँह कर कर खावे थी, खान लागी। फिर थोड़ी देर तो खाई, फिर पाछे बोली, "मम्मा आपो, आपो।" फिर या आपो हाथ लगा लगा खावे थी भाई, और पूरे मजे ले रही थी। फिर थोड़ी देर पाछे मैंने मयंक ते पूछी, मैं कहा, "मयंक, तन्ने किसी लागी मैगी?" तो मयंक बोला, "मामी, यम्मी यम्मी है।" तो इसने हाथ करके नू इशारा सा कर दिया कि यम्मी यम्मी। तो प्रीशा ने भी देखा, तो प्रीशा ने बोली, "यम्मी यम्मी।" बेचारी ना हाथ थोड़ा मोड़ा करना आवे है, पर कोशिश तो करे है। तो इसका मुंह में भी या और ठूस दी थी, जद्दे नू कह दे, "मम्मा दे दो, मम्मा दे दो।" तो या फिर खुद एक हाथ तै खान लागी। फिर मैं कहा, "दोनों हाथ करके बता किसी लागी।" तो भाई ये दोनों हाथ करने कोनी आवे बेचारी ने। मैंने फिर मयंक के करवाया, मैं कहा, "मयंक, फिर तो बता किसी लागी।" बोला, "यम्मी यम्मी।" तो इसने दोनों हाथां तै करया, तो या भी मैं कहा, "दोनों हाथ ही कर।" फिर शाम ने भैया अपने इसके दादा आ गए थे ड्यूटी ते, तो भाई अपने दादू के साथ खेले थी। और इसका गेम के था, पहला तो नुए मस्ती करे थी, फिर पाछे इसका ध्यान में आया, मैंने इसती किमे खिलाया था आज। मैं कहूँ थी, "चीज ले ले," मुट्ठी बंद करके मैंने दोनों, मैं कहा, "यो और यो, कौन सा लेगी?" तो पहला तो या बुक पढ़े थी, पहला बुक पढ़ाई पापा के दादू, एप्पल, मैंगो, बनाना। फिर पापा बोले, "मैं जाऊँ हूँ, तू ना करे, तू मेरे गैल मत खेले, ना बनवावे वीडियो।" फिर या बोली, "ठीक है, ठीक है दादू, नहीं, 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 नहीं।" फिर भाई इसने या किताब उठा के धर दी, तो थोड़ी देर पाछे या खेलन लगी। तो भाई आज का व्लॉग इतना ही था। तो मन्ने थम कमेंट में बताया करो कि मन्ने के कुछ इम्प्रूवमेंट करने की ज़रूरत और है, और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करया करो। Thank you so much guys.